पूरा घाम आता ना कहले मिजाज हट जाता है गाड़ी चलावा चला। देखा तू इतना बढ़िया लगी हम का कही तहार फोटो देख देख के हमार मन एकदम का कही हम का कैसे रहत बानी। हर फोटो देख देख हम रोवत रही ना हर दिन। क्या बढ़िया लगत आंसू हमारा के तुरवा दे। अरे यो अरे काहे रोत रे का भइल बा? अरे लादत करता कोनो दिक्कत बा? काहे रोत रे तू बता ना। हमरा कुछ लेके बैल बाबूजी हमरा कुछ लेके बैल। अरे जब कुछ नहीं के बोलते तो काहे रोत रे? कुछ भइले नहीं के तो काहे रोत रे बताओ तो? तई रोत रे जब कुछ नहीं बोलता काहे रोत रे? तू रोइले तो का करी बाबूजी? कितना असुरा लगौले रही हमार बियाह होई असो। अच्छा बाकी सब बियाह बवाली फिर गइल। तो तोर बियाह ना भइले ते घरी तू रोत रे? लॉकडाउन ना आई रही ना का हो गइल बाबा? तो हमरो बियाह भई रही बाबूजी। अरे तो जब कोरोना बीमारी के चलते लॉकडाउन हो गइल बा तो बियाह है असो ना भइल तो अगहन में होई आ ना तो फागुन में तो जरूर तो मैं रोवे के का बात करे। तो अतरा दिन हम सही रहम लो। आ तो पगलाई बड़ तो क्या करबे? रोवे के का बात तू असो असवे होई अगहन में ना होई तो फागुन में जरूर होई तो मैं रोवे नहीं बात करबा। तोरा लाइट और तनिको नहीं करे बाप मतारी के सब हंसी रोत रहे वो बियाह कर तोरा वाला काम घर का कह जबरदस्त ले गया मतलब अरे तो लाइट नहीं करे और का भल अरे बधारी मना रोज तो चलत रहे सब भैया बेटा तो कहत रहन कि तो रोज चलता मर कोई बियाह होई रे। अरे चुप हो जा। अरे भाई ओए दादा अरे कोला माला सुनो तो निमन कहत रे ना चुप बे चुप अरे चुप रे ओए भाई काहे आकाश? अरे काहे सुतल बाड़े रे? ओहो बबुआ आकाश काहे सुतल बाड़ो? हम सुतल नहीं की हो हम जागल बानी। तो काहे ऐसे मन बोले बाड़े थे? का बात बा? देख बाबू हम तोर बाप हई और तू हमरा के ना बता क्या होती हो हैं? का बात बोला? अरे कुछ तो कहो। हम घरे सुनिए कि 3-4 दिन खा तो पियत नहीं खी। अरे मर जीवे ससुरा बिना खइले का बात बा? और तो हम वही दिन गई रही बाबूजी जो दिन लॉकडाउन की डेट पड़ गई। लॉकडाउन? तो लॉकडाउन में कहां से आ गई रे? लॉकडाउन कहां से आ गई में? का बात बा लॉकडाउन? हमर बियाह ना भइल को तो कहां से आ गई लॉकडाउन? अब लॉकडाउन आई तो हमर बियाह ना भइल रही। अच्छा तो ई बात बा। अरे तू बियाह खातिर हुआ माने खाट पसवास ले लेबै ना? अरे बेशरम। अरे असो ना भइल मान ले ऐसे बीमारी आ गइल बा। देखा था छुआ छूत के बीमारी हई। अगर असो ना भइल त आगे साल हो जाई। एमे कौन बड़ा माने बारहमा के देख लिखा गइल बा कि माने असो होई त होई ना त ना होई। अब दोनों कहत रह अप्रैल महीना में अपने हमारे बियाह होई रही कोरोना बीमारी ना रही तो हम अबले मेहरारू वाला कही थी अब कहत रह का भइल बा। अरे बेशरम हम जानत नहीं हमरा पे का बीतता कदम लांगाई समय का बोलत है त। अरे मान ले असो बियाह ना लॉकडाउन लाग गइल रोगे ऐसा आ गइल बा तो बाबू हमार अगहन में होई फागुन में होई बैसाख में होई नु। लेकिन also हमरा होई त हम अबले पापा नु कहती हो ए ससुरा ओहो। अरे सुन ठीक बा तू पापा कहे चाहे कुछ कहे बेशरम ऐसा तो बोलता तो हमारे क्या बाकी सुन बाबू हमार मान खा पियो शरीरिया रही तबे न आगे साल होई आ ना खइबो शरीरिया सुख तो अठई भइल बारे ससुरा। बाबू हमार बियाह करा देना। बियाह होई
हम कहनी कि होई चल खो पहले माई देख माइयो तोरा 2-3 दिन लेके खइले चल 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 घर चल मनु हम तो खिसिया तो काहे तो चल घरवा चल खो पियो तोर क्राइम तोर बिया चल चल बेशरम कह के को लाज डर नहीं रहू तना बुढ़ा गई देखला पर दिमाग खराब हो जाता लॉकडाउन के चलते बाजारों सब बंदे बा क्या कोई चलो भगवान हो जौन होई तौन होई चलो चलो भैया हाँ भाई अरे आओ हने आओ हाँ भैया आवतानी का कर मेरे भाई अभी बहुत कटाई देखे भैया तब गुडू भाई हाँ राकेश का भैया हाल बा हो अरे भैया का हाल कहब हई लॉकडाउन के चलते बाजार खुलत नहीं खे हाँ मैं को करे भैया सही बुढ़ाता अरे का कहबे भाई एकदम बहुत तबाही हो गई बहुत तबाही हो गई अब एही में देखल लड़का के शादी के दिन भेले रहे हाँ आई लॉकडाउन के चलते दिनों आगे साल के हो गई कह मत भैया का करबो? उहे हाल तो हमरो बड़ुए हमो शादी के दिन धरे लेके वाके तू हो धैले अरे साटा पाट में हम तो ढेर पैसा दे नाच के दे दे रही बड़ुआ 30-40 हजार रुपया उहो डूब गई हां अरे ऊ छोड़ा ना बाजार अच्छा। ऊ तो अब डूबिए गो तो का कहे हमार लइका जवन भैया भइल बानू का कह भइल मत 3-4 दिन ले खात ने के बियाह के हु के अच्छा उरु आइसन छटा अरे जता जेने तेने अब बुझाते नहीं के अरे भैया इहे ताल हमारो घर पड़ुए इस ससुराल गधा लइका हमर बा अरे उ दिने राती रोता कहीं बधारियों में घूमल चलता तो रोत चलत हुए अशोक भैया भेटाई रहन तो कहता मर तार लइका बा जइया रोत रहे न बधारी में हां तारा अब हमरा इतना बुझाई कहनी कि काहे ई लइका इज्जत ना रहे तनी को ना कतनो समझाई नहीं चुपे ना होत रहे का करबो अब खीसी में 5-6 जूता मरनी चुप अरे पेट से दबा दुआरी पर बैठ के रोत रहे ससुराल ठीक बा बाकी सियान लइकन पे हाथ उठावल ठीक तो नहीं खे आजकल के युग देखत लाजे भैया कुछ बोलल नहीं के जात आदमी कहे लगा तो का करबो अब तो पेच में पड़ गइल बा सपा सुन हाल भइल बा हां अच्छा गुरु भाई अब का कर जे हिमन कसम चलावे के बोल हां भैया तो का ठीक बात देखो अब तन मनी तन भैंसियो दुआरे पर सही घमे में हो अब तन निकलता नहीं हम तन जल्दी है घर जी हां अब घरे निकलतन तनी ठीक ठीक है भाई पहले सुना ना हाँ? आई कोकरी ले ले हजू देखा ना लो अरे ककरी का लो ना लइका फेंका बांस। दुयो चलो। हां अरे धर ना परवाह ठीक है भाई ठीक बा हाँ, ठीक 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 बना तो का समझाया लइका के का का करबो अब तो लइका के कुछ बुझाता का कर बाबू हमर कतनो समझावत बाकी हमार दिमाग में घुसत बा ना हमर बियाह के रटनी धराइल बा हम का करी कुछो बुझात नहीं के हमरा का करोला भाई तारा हमरे बियाह के बेजावे के रहे हमार तो बियाह रुकिए देलू हमारे लिए कितना आदमी के बियाह तू रोक देलू बड़ा हमारा शौक ज्यादा रहा कि हम चाहे जूता पहन के बियाह कर देती बाकी क्या करी हमार शौक ज्यादा पानी तू फेर दिलू का हो जे भाई मर्द अकेले में बैठ के काहे रोता हो कहा कहीं आकाश भाई हमारा कुछो बुझात नहीं के जब से हमार बियाह रुकल बने हां तब से हमारा भाई मन लागत नहीं के अरे मर्द हम तहारा के का कहूं हमरा तो खुद कपारे पड़ल बा हमार तो मन करता कि ना हो जे भाई कि हम भगवाने जी पर केस कर दी बताबो हर साल बैसाख में सबके दिन धराला तो ठीक रहेला आ ये साल देखो आ जइया आकाशवा के बियाह ठीक भइल कि ना तो कोरोना भेज देले उहे तो हम चिंता में पड़ल बनी कि हमनिए के तुन आदमी के बियाह के बेजी बीमारी आवे के रहे देखते बा हम करबो से का करो जाते नहीं के हम कोट पैंट सब सिवा के रखले रही ई साला बियाह में हम पहिनो सब हमर
माटी में मिल गई। अरे भैया नत को उहे बेमारिया हमरो लागो रहे भाई का करबे भाई सब सबक रहे जवन माटी में मिल गेल हमनी के दोनों भाई के जान जाओ जे भाई की ना जब से बियाह टूटल बकी ना खाई पियल हमारा बढ़िया नहीं खेला गल। ई काहे हो मतलब मेहरारू भी फोन करत नीनू तो वो नहीं के उठावत किसी मन करत के मोबाइल हट फेंक दिए घर। मतलब मोबाइलवा तर का कोई रहे। अब बात लिखो तो रोक के क्या करी मर्दे। अच्छा भाई तार दिल के धइले भैया उहे बाजा बाबा और के धइले रहे बाजा बाबा। हां आ मर्द तराई वो तो हमारे दिन तो उहे तारा बाबा धइले रहे बे। हां भाई सही में। अरे हां हो। अरे मर्दे तो भेटा ना जब करा के अब कहली आवे तो करा के मर्दे भेटा जे कि ना तुमको सब दुकान छोड़ा दिया। अब भाग रे बुढ़बक तू का दुकान छोड़े बे उनकर बाजा बाबा ना भनू उनकर ना हम बाजा बजावनी के तो हमारा नाम ना वो पीस पीस के मारब कि ना उहे चली हमारा नाम ना भेटा जा तो वो दिन धान को खरो चलो हां हां अरे आवे तो मेरा हो गई हां तो कइबे करी हन रहले ताकि रहले ताही में उनके रहते भाई रह कइबे करी हन उनकर बाजा ना बजावनी नु तो हमरो नाम ना आवे तो एकरा देख आवे तो लोको तने देखो तो जाता हो अरे भाई कहां लौकता। अच्छा ठीक है बाबू जयहन कहा यही पर ये जे रह आगे जयहन कहा के अरे खौ दे कहां बाबू बुझा त कि बजे बाबा हम ओ हो जे भाई उहे हवन एकदम उहे हम मोटे मोटे असली बावन आ जाए अरे पर मोटाई ना झले नु मुंह मर मैं घिउ के खाई चाह निकाल देव जा कि ना आवो बाजा बाबा आवो आ जा देख तो आओ तो ये तो आवता नु हां आओ तो देख चुपचाप रहो पहले फोन लाग लिया तो तुम का हजामत बनाइए देखो आराम से आई बाबा आई बोल लगता नहीं है बाजा बाबा खुश रह आई अरे का करता है कि पहलिया में जाओ हां तुरंत बोलो हमने ये कहा कुछ करते रहो तो इंतजार करता नहीं हम हमरा का कहे के बका ना काथा उधर नहीं कहे काठा का कुछ देखो सब ये बन जाएगा सब काठा बांट दे सच में कहे के बा कहा के तुमके घरे रोवेनु हमार बियाह हवा के दिनवा धइले रही हां बका हां हम ले कहा रे बन हेहू बका तो हम नहीं खइले बनी आय हमारा रवे दे रही हां बका तो रवे आंख में माला का पड़ रहा है कि हमार बियाह हो ना भइल पैसा दिन रहे जी कैसे ए बका तो अब रोप दम राग बोल तो हमारे का कह दे का है पकाया में कौन दिन बोल के का का कटला हम खाएं का होई हमारे कह के देख लो हई तारा पतरा के मुंह मारो आय हमार बियाह हवे ना तारा पतरा तारा के मुंह मारो हमार बियाह भइल ना तारा पतरा हम देखी हम हमारे भाई रोजी है बच्चा अभी अकेले ना हम पानी खाई हमने अरे अपने ना अभी जाता ना तू हमारा बाबू से दिन धरे के बजे नेग ले बड़ा कि ना ओकर सूद मूड सब देवे के पड़ जी ना देबो ए बच्चा ना देबो बाबा अभी हमनी के जितना सेटअप है ना पैसा खर्च भइल कि ना सब निकल जा वो सूद सही ए बच्चा जान तू जान जाई। पैसा दे लो आप लोग नमस्कार प्रणाम भैया हमनी के यह भोजपुरी वीडियो के माध्यम से रोआ सब के देखनी जा कि यह कोरोना बीमारी के चलते कितना लड़का लड़किन के शादी ब्याह रुक गई। अब वो लड़का लड़किन के दिल पर का बीतत हुई इरवा सब खुद महसूस कर सकत बनी। इरवा सब के वीडियो कैसन लागल अपन राय हमनी के जरूर देव जा। धन्यवाद। जय भोजपुरी समाज।